गोली के आवाज ही बतावता चमड़ा जमुआया गोली के आवाज ही बतावता देखो तानी के रंगदार एगो बनता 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 होई गोली के आवाज ही बतावता चमड़ा जमुआया होता होई गोली के आवाज ही बतावता चमड़ा जमुआया होता कौन रंग बाज अपना के जानवता कौन रंग बाज अपना के जानवता होई गोली के आवाज ही बतावता चमड़ा जमुआया होता होई गोली के आवाज ही बतावता चमड़ा जमुआया होता गोली के आवाज ही बतावता चमड़ा जमुआया बंधी के पगड़ी चलेला सीना तान के हरदम राखेला पिस्टल हाथ के राखेला पिस्टल कुछु ना बुझेला थाना या जेल के मारेला गोली चौराहा पघेर के कौन हो जवन मौत के बोलावता कौन हो जवन मौत के बोलावता हई गोली के आवाज ही बतावता चमड़ा जमुआया होता हई गोली के आवाज ही बतावता चमड़ा जमुआया होता गोली के आवाज ही बतावता आर्या स्टूडियो तमकुही रोड कुशीनगर चमड़ा जमुआया काटाया गोली से करेला बात रे छने में देखे तोरे अवकात रे होने में देखे तोरे औकात अभे बेदर्दी के कहल हसही दही के रही से देले मही शेर के अनेर में कौन धमकावता शेर के अनेर में कौन धमकावता हई गोली के आवाज ही बतावता चमड़ा जमुआया होता हई गोली के आवाज ही बतावता चमड़ा